मध्यपुर थिमि नगरपालिकायात युएन ह्याबिटाटया एसियान टाउनस्केप अवार्ड लःल्हात। युएन ह्याबिटाट एसिया प्यासिफिक लागां छगू समीक्षा यासें मध्यपुर थिमि नगरपालिकायात उगु अवार्ड लःल्हाःगु खः। नगर दुनेया ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक व पुरातात्विक महत्वया सम्पदा हाकनं दय्के जाय् नगरपालिकां यानाच्वंगु ज्या ताःलाःगुलिं थुगु अवार्ड लःल्हाःगु खः। एसियान टाउनस्केप अवार्डं सम्मानित जूगु मध्यपुर थिमि नगरपालिका नेपाःया हे छगूयां छगू जक स्थानीय तह खःसा दक्षिण कोरियाया प्यंगू, जापानया स्वंगू, चीनया निगू, मलेसिया व थाइल्याण्डया छगू छगू स्थानीय तहं सिरपाः त्याकेत ताःलाःगु खः। अवार्डया निंतिं 132 गू शहर मध्ये 12 गू शहर अवार्ड त्याकेत ताःलाःगु खःसा मध्यपुर थिमि नगरपालिकां सांस्कृतिक व सम्पदा संरक्षण अन्तर्गत अवार्ड त्याकूगु खः। मध्यपुर थिमि नगरपालिकां न्हापां फोहोर यायेगु थाय्‌यात तकं पार्क दय्कूगु खःसा न्यागू पुखू, गुंगः ततःग्वःगु देगः, 22 गू ल्वहंहिति, 25 गू फल्चा, 102 गू पार्क नं दय्कूगु खः।